करण लाग्या। थोड़ी देर के लिए न्यू मान ल्यो, यो सिरसागढ़ है और सारे खड़े अपणा अपणा कृष्ण भगवान तै नेग लेणे के लिए। के होया? खड़ी चुगरदे जनता कृष्ण भात भरण लाग्या। खड़ी चुगरदे जनता कृष्ण भात भरण लाग्या। अरे भात का नरसी कृष्ण आगे, नरसी कृष्ण आगे जिक्र करण लाग्या। खड़ी चुगरदे जनता कृष्ण भात भरण लाग्या। खड़ी चुगरदे जनता कृष्ण भात भरण लाग्या। एक बार दोनों हाथ खड़े करो कृष्ण भगवान के लिए और ताली बजा के मेरे साथ बोलिए, भात भरण लाग्या, भात भरण लाग्या, भात भरण लाग्या, भात भरण लाग्या। ओ खड़ी चुगरदे जनता कृष्ण भात भरण लाग्या। ओ खड़ी चुगरदे जनता कृष्ण भात भरण लाग्या। और भात में म्हारी माता बहनें गीत गाती है, नहीं गाती है? और माता बहनें नाचती भी है। तो माता बहनें, इन्हें बुला लूं, आजा ज्योति, आजा बेटा, तीनों आ जाओ। और भात में खुशी से एक बार डांस भी करना पड़ेगा, क्यूकर? भात भरण लाग्या, भात भरण लाग्या, भात भरण लाग्या, भात भरण लाग्या। खड़ी चुगरदे जनता कृष्ण भात भरण लाग्या। ओ खड़ी चुगरदे जनता कृष्ण भात भरण लाग्या। ओए होए, ओ भात लो। ओहो। हाँ। बहुत अच्छे, बहुत अच्छे। हे भगवान श्री कृष्ण। हाँ भाई विक्की। मैं आपसे बहुत खुश हूँ, आपने मेरी इज्जत बधाई, लेकिन महाराज मन्ने डर एक बात का है। के डर है? इस सेठ मनसामल ने इतनी बड़ी लिस्ट बना राखी सै, भात की चिट्ठी की, बहुत घणा सामान लिख राखा सै, कदी मेरी बेइज्जती हो जाए। थोड़ा थोड़ा करके। हाँ। मैं चिट्ठी पे नाम पढ़ूं हूँ। हाँ। और तू मेरे रथ में हाथ देना। ठीक है। वो ये सामान लिकड़ के दे दिए। हाँ महाराज, मेरी इस लाज ने बचा दो, मन्ने पक्का विश्वास था थारे पे। सामान देख के के है? के के सामान सै, या लिस्ट देख लो आप। बादाम अर छुआरे, बादाम अर छुआरे 25 मण, 25 मण दाख छुआरे। सच्चे चीर जरी के गिणवा दे न्यारे न्यारे। सच्चे लहंगे कई किस्म के, गढ़ गुजराती सारे। दई उढ़ा चूंदड़ी बेबे ने, विणती पे हो गे दुलारे। दई उढ़ा चूंदड़ी बेबे ने, विणती पे हो गे दुलारे। दई उढ़ा चूंदड़ी बेबे ते, विणती पे हो गे दुलारे। बहन और भाई मिल गए दोनों। बहन और भाई मिल गए दोनों। बाण और भाई मिल गए, सारे कष्ट हरण लाग्या। और खड़ी चुगरदे जनता कृष्ण भात भरण लाग्या। खड़ी चुगरदे जनता कृष्ण भात भरण लाग्या। भगवान श्री कृष्ण। हाँ नरसी। महाराज, मैं तेरा परम भक्त सूं, पर कोई ऐसी माया रच दे जो ये सारे सेठ राजी हो जाए, ये रिश्तेदार समधी सारे राजी हो जाए, कोई ऐसी माया रच दे प्रभु। रिश्तेदारों का नेग दूं? हाँ, इनका नेग तो आपने देना ही पड़ेगा। और सबने महाराज खुश कर दो थम बस। ये बनिया है। हाँ, सेठ। लाला जी है। लाला जी सैं। ये लत्ता गुदड़ी तै राजी कोन्या, इन्हें तो रपिये देणे पड़ेंगे। हाँ तो महाराज, राजा के घर के मोतियां का तोड़ा सै। सजनो, ऊपर को नजर करी, एक बादली आई, बादली छोटी सी। अर बादली में तो पाणी, बारिश कोन्या, बूंद कोन्या पड़ी। रपिये बरसे, अठन्नी चवन्नी रपिया बरसे। मनसामल समझ गया भाई, यो तो बेइज्जती करेगा, नरसी को जादू फेर दिया। आगे हट गया अपने रिश्तेदार के, ओए, ये अठन्नी चवन्नी कोई नहीं ठावेगा के, सब पीछे हो जाओ। कृष्ण जी भगवान मन ही मन हंसे, बोले, रुक जा, ये तो कोडे कोडे हांडेंगे। के करया, सुनो। हाँ। हाँ। अठन्नी, अठन्नी चवन्नी और रुपया बरसण लागे भाई। गरीब आदमी चुगण लाग गए बच्चे और लुगाई। मनसा सेठ कह, सुण लो रे सेठो, मनसा सेठ कह, सुण ल्यो रे, सुण ल्यो एक सच्चाई। कोई सेठ आदमी आगे आके न ठाइयो पैसा पाई। कोई सेठ आदमी आगे आके न ठाइयो पैसा पाई। नरसी भरया उमंग में सजनो, नरसी भरया उमंग में सजनो। भीख सरण लाग्या, खड़ी चुगर दे जनता किरसन हार भरण लाग्या। खड़ी चुगर दे जनता किरसन हार भरण लाग्या। नरसी ने देखा कि अठन्नी चवन्नी बरस रही है और मनसामल सेठ ने आग काढ दी। रुपया, भाई साहब बैठो। हाँ, रुपया लूटो थम तो, बरस रही माया, मौज ल्यो। सजनो, मनसामल सेठ ने अपने रिश्तेदारों को कह दिया, अगर किसी ने अठन्नी चवन्नी ठा ली तो मेरी बेइज्जती हो जाएगी। कृष्ण भगवान ने हंस के ऊपर को देख्या, वो बादली भात भरण लाग्या। भात भरण लाग्या, भात भरण लाग्या, भात भरण लाग्या। खड़ी चुगर दे जनता किरसन भात भरण लाग्या। खड़ी चुगर दे जनता किरसन भात भरण लाग्या। सजनो, कमाल हो गया। कृष्ण भगवान ने पैसे वाली बारिश तो बंद कर दी, एक छोटी सी बादली और आई, उसमें पैसे नहीं बरसे, उसमें तो हीरे पड़े, पुखराज पड़े, मणिये पड़े, अरे सारे के सारे नरसी के पायां में पड़े। और वे बड़े बड़े सेठ जो अपनी ऐंठ दिखा रहे, उन्हें मारा मनसामल में धक्का और आके फिर पीसे चुगण लागे। कित्ते नरसी के पायां में आके ये लीला रची। सुनिए क्या लिखा। नीलम और पुखराज मणिये, नीलम और पुखराज मणिये। बरसण लगी सच्ची मोहर। हीरे मोती पन्ने बरसे, अशरफियां का पाट्या तोड़। बड़े बड़े सेठ भी चुगण लाग गे, मारे जो आपस में बोर। दो सोने चांदी के बादल, सब सेठां का पाट्या तोड़। दो सोने चांदी के बादल, सब सेठां का पाट्या तोड़। देख के सारा हाल वो मनसा, देख के सारा हाल वो मनसा सेठ डरण लाग्या। खड़ी चुगर दे जनता किरसन भात भरण लाग्या। हो, खड़ी चुगर दे जनता किरसन भात भरण लाग्या। अब मनसामल ने देख्या भाई, नरसी ने चाला कर दिया। अरे बारिश में सोना चांदी के बरसे करे, सवा पहर तक सोने की बारिश हुई लोगो, सोने की बारिश। सारा गांव इकट्ठा हो गया। कहते वे न्यू कहते के बाबा जी के भात भरेगा। इब तो आके लुगाई भी न्यू कहे, "ओ बाबा जी, मेरे ते भी नेक दे, मैं तो एक छोटी फूफस लागू सूं, तेरी छोरी की मैं काकस लागू सूं।" सबने नेक बना लिया और सबको नेक दिया। कृष्ण भगवान कहते हैं कि सुनो भाई गांव वालों, मैंने बारिश कर दी पूरे सिरसागढ़ में, तुम अपने घर जाओ। ये बात। और तुम्हारे घर की छत पे सोना चांदी बरसावणा सकेर लो जाके। यहाँ कृष्ण भगवान को पता था कि नरसी की एक धोबी ने बेइज्जती करी थी। नरसी कुर्ता धुआवे था और धोबी ने धक्का मारा, गिर गया, नरसी गिर गया। लोगो, भगत की बेइज्जती का बदला क्यूकर लिया? धोबी धोबण दोनों का दिमाग फेर दिया, आपस में सलाह करे कि शाणी एक काम करे ने, अरे घर का धन तो आके ले लेंगे, घाट पे चाल, घाट पे जड़ै लत्ते धोवे है, उड़ै का सकेर के ल्यावेंगे, फिर अपने घर का सकेरेंगे और गांव में सब तै बड़े सेठ आपां हो जाएंगे। लोगो, गांव के बाहर गए, नदी पे घाट पे जाके देख्या, कुछ नहीं मिल्या। क्यों? कृष्ण भगवान ने वो बारिश करी थी केवल गांव में, जंगल में नहीं करी। और जब ये धोबी धोबण माथा में हाथ मार के बोले, "चाल घर चालो, घर का तो पड़ा ही है।" इतने में घर आए, वे पड़ोसी सकेर के ले गए। धोबी का कुत्ता घर का ना घाट का, न्यू बदला लिया। सुनो के लिखा, आइए। धोबी धोबण, अरे धोबी धोबण आए घाट ते, हाथ जोड़ करते प्रणाम। म्हारे ते कुछ थ्याया कोन्या, चुग चुग ले गया सारा गाम। म्हारे ते कुछ थ्याया कोन्या, चुग चुग ले गया सारा गाम। सवा पहर तक बरसा कर दी, खुश हो गए गुरुचंद की राम। बस मेरे बेटा इब थाम दे, धोबण बोली न्यू सरेआम। ओ बस मेरे बेटा इब थाम दे, धोबण बोली सरेआम। धर्मवीर सांगी गुरु की दया ते, धर्मवीर सांगी गुरु की दया ते छंद धरण लाग्या। खड़ी चुदर दे जनता कृष्ण धरण लाग्या। खड़ी चुदर दे जनता कृष्ण हाथ भरण लाग्या। सज्जनो, ये किस्सा कोई आम किस्सा नहीं है। ये भागवत में भी लिखा है कि इस किस्से को सुनने वाला और गाने वाला भव सागर तर जाता है। एक बार दोनों हाथ खड़े करके और ताली बजा के आप भी भात में शामिल हो। भात भरण लाग्या, भात भरण लाग्या, भात भरण लाग्या, भात भरण लाग्या। खड़ी चुदर दे जनता कृष्ण भात भरण लाग्या। खड़ी चुदर दे जनता कृष्ण भात भरण लाग्या। खड़ी चुदर दे जनता कृष्ण भात भरण लाग्या।